कह दे, फिर भूल जाऊंगी, कह दे। हैं? कह दे। एक कोई पंडित हो भाई। पंडित हो तो मैं छोटे की न्यू सुनेड़ी भाई, बेमाता जद आँख घालै। आँख घालै तो बे पंडित की शादी होगी। बहू आशाबंद रहगी। तो भाई पंडित ने सोचे, टाबर होवै तो आपां कड़े जावां कोनी। आपां उरे ही रहांगा। तो वे पूजा पाठ आला ने पंडित ने कहा, ना भाई, मेरे तो मिसराणी का टाबर होगा, मैं घरां रहूंगा। तो मैंने, यार, घरां तेरी माँ रही, तेरी बेबे रही, तेरे बाबू रहे, फलाणो रहे, ढिकड़ो रहे। ना भाई, मैं तो घरां रहूंगा। मैं जाऊं कोनी। मैं जाऊं कोनी। तो भाई, वो पंडित बैठ गया। 6 दिन को हो गया, छोरो हो गया, 6 दिन को होयो। आज बेमाता आवेगी भाई, न्यू कहीं देखांगे, दिखावेगी के। तो छठी आला दिन। छठी आला दिन है। तो जांदी तो भाई खड़े आला दिवाला में आकर लिकड़ गई होगी। आवे जद न्यू कहें, जावे नी, लिकड़ गए जावे नी, जद बेमाता बारणे में आकर जाए। बारणे में आकर जाए। भाई क्या कोई रूप दे के आ जाओ सही। तो वा जांदी तो दिखी कोनी, आंदी दिखी, बोले, डट जा भाई, कुण है तू? बोले, भाई मैं बेमाता। बोले, तू के करे? बोले, मैं के के करूँ, आँख घालूँ। बोले, मेरे बेटा के घाल गया आई? कितनी उम्र घाल गया आई, के घाल गया आई? तेरे बेटा की उम्र घणी है, 100 साल की है। फिर काम कोन करे, एक ही सुलटा। सारा उल्टा काम करेगा, रोज उलाना ले आवेगा। उल्टा पुल्टा काम करेगा। तो बोले, भाई, उम्र तो तू घणी दिया, ये काम तो सोणा कोन करे। बोले, भाई, वह कर्म तेरा। चलो भाई, यो तो करेगो, वो करेगो, इब का टाबर होगा तो देखांगा। छोरो होगा, छोरी होगी, भगवान का करना है। 2 साल पाछे फिर छोरो हो गया। पंडित तो फिर बैठ गया। जांदी दिखी कोनी, आंदी आई तो बोले, भाई, कुण है तू? बोले, मैं बेमाता। बोले, के कर गया? तेरे बेटा का आँख घाल के आई हूँ। तो बोले, के घाल गया? के घाल गया आई? के के घाल गया? वे उम्र तो है 16 साल की। फिर काम बहुत बढ़िया करेगो, सबका दिल जीतेगो। और बढ़िया बढ़िया काम करेगो, सारा तेरा नाम कमा देगो 16 साल में। तो उन भाई कहने कोन बताई, बता दे तो लुगाई ने बताया तो सारा फैल जाए बात। चुप मारया राखी, 15 साल को हो गयो, जद न्यू सोची ब्याह कर दे छोरे को। इन मरना तो है ही, ब्याह की मन में क्यों राखी? और के बेरा कहेगा, करूँ ठीक ही रह जा। तो भाई वो चल पड़ियो पंडित। चल पड़ियो तो आगे छोरी कातिक नहावे। कातिक नहावे, गीत गावे। तो एक जणी न्यू बोली, ए ढेडणी रांड। जद न्यू बोली, ए बेबे, मने वा भी बामण गी। ए बेबे, मने रांड ना कह दिए। मैं गैलड़े जुग में भी रांड कोनी हुई, और मैं भी रांड कोनी हुई। हाँ, हाँ। जब उन बामण ने सोची, ये नहीं सेती करा। ये नहीं सेती ब्याह करा। बोली, बेटी तू कहेंगी है? बोले, मैं तो बाबा फलाना दिकड़े पंडित की हूँ। ले भाई, है भी अपनी जाति की। तो वा गई, थोड़ी सी बार पाछा वो भी चले गए। वा माँ काम कर दी, आंडा बेटी भीतर चली गई, बाबू बैठे दरवाजे में। बोले, आओ जी, आओ जी, राम राम, राम राम। आओ, चाह पानी पियो, हुक्को पियो, बैठो। बोले, चाह पानी भी पीऊंगा, हुक्को भी पीऊंगा, बैठो भी गो, रात बासो भी लूंगा। ते मेरा एक काम कर सको तो? बोले, हाँ, करण आलो हो तो करांगा, क्यों कोन करांगा? के जात का? मैं भी पंडित हूँ गई। बहुत अच्छी बात है। करण को है काम तो करोगा तो जरूर करांगा। मेरे तो बेटो जवान हो रहे, तेरे बेटी हो रही है। और दोनों की जोड़ी सही मिले, हाँ। तो मैं तेने झोली करके मांडू, या बेटी मेरी झोली में। मेरी झोली में डाल दे। हाँ। तो बोले, भाई, ठीक है भाई, अपनो रिश्तो पक्को हो गया। पक्को हो गया अपनो तो। हाँ, पक्को हो गया, ब्याह मांड दियो, ब्याह कर दियो। ब्याह कर दियो तो न्यू बोले, फिर 12 महीना में घालांगा। 12 महीना मुकलावा करे करदा पहली। तो 12 महीना में घालांगा तो भाई, 12 महीना कह लिखड़े, वो तो हो गए बीमार। मैंने तो 16 साल पूरा हुंदा ही जाना। तो भाई, पंडित हो गए, पंडित सोची, के करूं, 12 महीना में घालेगा, ले जाऊं तो सरी भाई, के बेरो घाल ही दे तो। घाल ही दे तो। गयो जी, बोले, थारी बेटी ने घाल दी, मेरे बेटो बीमार हो रही है। तेरे बेटो बोले, डॉक्टर ठीक होवेगो। मैं तो 12 महीना की ठीक धर राखी है, 12 महीना में घालांगा, म्हारी कोई तैयारी व्यारी कोनी। छोरी सुनाई, छोरी सुनाई तो आपकी माँ ने बोली, भाई, पहली बाबुआ ने कहीं कोन कर दी। बोली, माँ, मेरे ससुर इतनी आशा लेके आए हैं, तो वे मान रखो मेरे ससुरे को। मैं जाऊंगी। मैं जाऊंगी, मने घाल दियो। मने ईब जानो तो, 6 महीना पाछे जानो तो, जानो मने उठे ही। माँ की में डर कोनी। घाल दे मन्ने। वा माँ फिर बाबू ने बताई, तो छोरी ने न्यू कह, बोले, अपने छोरी की राजी में अपनी राजी। अपने के हाथ अपने के हाथ घाल द्यांगा। वो सुसर बैठे, बोले, जी घाल द्यांगा। बोले, जी बहुत अच्छी बात है, थारी मेहरबानी होगी। वो सुसरा हाथ जोड़े, जी हाथ ना जोड़ो, घालांगा छोरी ने। भाई कर गए तैयार, सुसरे की सेती कर दी। राह में सुसरो बू बतलाया, पिताजी घणा बीमार है के? बोले, हाँ बेटा, बहुत बीमार है। अर बेटी, मन्ने न्यू न्यू है भाई, बेमाता की मेरी कहेड़ी है, भाई 16 साल ताईं ये उम्र है। अर बेटी, तै न्यू कही, मैं न रांड हूँ, न तो होई न हूँ, तो बेटी, मैं तेरे सेती ब्याह करे। बोले, बाबू, कोई बात कोनी, किमे लिखी है वा बनेगी, बनेगी, देखांगा, चाल। चाल तो वे वा करे सेवा पाणी, दवाई पाणी दे, कोई असर कोनी। कोई असर कोनी, तो वे 16 साल हो गया पूरा। वो दिन हो 16 साल को। पिताजी, मन्ने दिन बता दियो। बोले, बता दूँ बेटा। बोले, बेटा, आज दिन है। तो मन्ने कोई कदे सांस आ जा, कदे कोनी आवे। मन्ने एक पाए के तो सतलुज धर दियो, एक पाए के सारे पाणी धर दियो, एक पाए के सारे आग धर दी, एक पाए के सारे आप बैठ गई। चारों कूणा पर। चारों कूणा पर। तो भाई भगवान बोले, धर्मराज बोले, भाई ल्याओ इन्ने, टेम पूरा हो गया। तो आया भाई, आया तो पहली पाणी धोरै आया। पाणी बोले, मेरे उल्लंघन कर दिए नी, तो सब के ना डबो के मार दूंगा और सूख के तो तिसाया मार दूंगा। मन्ने उलांड के ना जाइयो। रह गया, रह गया। फिर गया भाई सतलुज धोरै। सतलुज बोले, जे मैं अन्न देवता हूँ, मेरे उल्लंघन करे तो सब के ना भूखा मार दूंगा। मन्ने उलांड के ना जाइए। फिर गया अग्नि आला कानी। अग्नि आला कानी गया, अग्नि बोली, जे मैं बिचरगी लाग गई नी, तो सब के ना भस्म कर दूंगी। मेरे उल्लंघन करके ना जाइए। इब एक पाए के सारे वा बैठी। वा बोली, भाई, मेरे पति ने मैं ले जाण कोन दूं। तो वे उल्टा चल्या गया। वा तो पतिव्रता ही, धक्का तो ले जा कोन सके। चल्या गया उल्टा। धर्मराज बोले, भाई, के बात है? बोले, जी मैं तो करड़ो पहरो है। न्यू न्यू नाज गो अर आग गो अर पाणी गो अर एक के सारे आप बैठी है, पतिव्रता नारी है, मैं कोन ल्या सका। तो बोले, भाई, आंख कैंगा घालेड़ा, आंख बेमाता का घालेड़ा है, बेमाता ने ल्याओ। बेमाता धोरै गया, बोले, चल तन्ने धर्मराज बुलावे। बोले, हाँ जी, बोलो। बोले, तै आंख घाल्या, आज ताईं उम्र ही आण कोन लाग रहा। बोले, जी, मैं जाऊँ, मैं ल्याऊंगी। बोले, ठीक है, तू जा। तो भाई, वा जांदा ही रे, आग पाणी कानी क्या में जाई बेमाता तो। बेमाता तो सीधी वेंग पाया कानी गई, वा बैठी उठे। तो वा भाज के उठ ली। वा बेमाता आंदी दिखी जदी उठ ली, वेन जाण को मौको ही कोन दियो क्यां कानी। पैरां लाग गई, पैरां लाग गई। बोली, बेटी, सीर सुपूती हो, बूढ़ सुहागण हो, तेरा कमाऊ जीवो, दूधां नहाओ, पूतां फलो, भगवान तेरी जोड़ी बनाया राखो। सुख शांति रखे। सुख शांति रखो। सारा आशीर्वाद दे दिया। बोली, दादी, कुण हो थे? बोली, भाई, मैं तो बेमाता हूँ। बेमाता हूँ। बोली, भाई, धर्मराज का यम का दूत आया, वा ने तो ले जाण कोन दियो। तो भाई, मैं तो तेरे पति ने लेण आई हूँ। बोले, दादी, थे भाई वो होगा, बचन हारी होगा। बचन हारी होगा, ले जा चाहे। बचन हारी कोनी हूँ बेटी मैं। बचन हारी तो होएंगी। बोले, मन्ने न्यू कह दी, तेरा कमाऊ जीवो, सीर सुपूती हो, बूढ़ सुहागण हो, तेरी जोड़ी बणी रहो, दूधां नहाओ, पूतां फलो, तो खड़ो तो मेरा पूत होएगा, खड़ा मेरा कमाऊ जीवो, क्यूकर मैं सुहागण रहूंगी? बचन हारी होगी, ले जा तो ले जा। जिन बोले, ना बेटी, बचन हारी कोनी हूँ। तो बोले, दादी, कोई उपाय है तो कर ले। बोले, भाई, उपाय तो है, जे तू करेंगी तो। बोले, मैं मेरे पति खातर किमे भी कर सकूं, मन्ने बता। बोली, तेरी उम्र है नी, वो आधी दे दे तेरे पति ने। तो बोली, ठीक है, मैं आधी उम्र दे दी। बोली, पाणी की लोटो भर ले। पण बेमाता वचन, मंत्र बताया हुआ बोल के न्यू कह दिए, भाई, मैं मेरी उम्र मेरे पति ने दूं आधी। तो भाई, तू पतिव्रता है, थारो एक दिन को वो होगा, दाग संस्कार। तो भाई, जद तो पतिव्रता की चाली। चाली। हैं? और बेमाता छोड़ गई वेने, आधी उम्र दे दी। पूरा पूरा कर्म आपका भी हाथ में कर्म आपका भी हाथ में है। हाँ। हैं? नहीं तो भाई, बेमाता की भी रहगी, और वेंगी भी रहगी, रस्या बस्या, अच्छा टाबर हो गया। वो बामण बेचारे बोले, ए बेटी, भलो होवे तेरा। हैं? बामण की बेटी। तेरे माँ बाप भी जीवे, तेरो भी रहंदी दुनिया ताईं रही है।